अस्सलाम वालेकुम एवरीवन, गुड मॉर्निंग एंड वेलकम टू द इनसाइड स्कूप, आपका गो टू शो फॉर ऑल द स्टॉक मार्केट, इकोनॉमिक्स एंड बिजनेस न्यूज़। पाकिस्तान की इकॉनमी में क्वाइटली कुछ शिफ्ट हो रहा है। फिस्कल ईयर 2026 के पहले महीनों में एक ऐसी रिकवरी शेप ले रही है जो सिर्फ डेटा पॉइंट का खेल नहीं बल्कि मल्टीपल फ्रंट से मोमेंटम बिल्ड कर रहा है। ग्रोथ, इन्फ्लेशन, कॉन्फिडेंस, मार्केट्स, पॉलिसी। शुरू करते हैं मैक्रो कहानी के साथ, लाइक ऑलवेज, क्योंकि यहीं से फिर बाकी सारी चीज़ें कनेक्ट होती हैं। पाकिस्तान की इकॉनमी एज फिस्कल ईयर 2026 अनफोल्ड्स दिखा रही है क्लियर साइंस ऑफ रिवाइवल। हाई फ्रीक्वेंसी इंडिकेटर्स जो नॉर्मली नॉइज़ में और शोर में छुप जाते हैं, मैन्युफैक्चरिंग, एग्रीकल्चर, क्रेडिट, इंपोर्ट्स ऑफ मशीनरी, सब ये सिग्नल दे रहे हैं कि डोमेस्टिक एक्टिविटी पिकअप हो रही है। इन्फ्लेशन जो पिछले 2 साल से सबसे बड़ा प्रेशर पॉइंट था वो अब क्लियरली मॉडरेट हो चुका है, लार्जली थैंक्स टू क्रूड ऑयल ड्रॉप इन प्राइसेस, और इसी वजह से मॉनेटरी कंडीशंस पहले से ज़्यादा सपोर्टिव हो रहे हैं। फिस्कल डिसिप्लिन भी पहले से बेहतर है और ओवरसीज़ पाकिस्तानीज़ की तरफ से स्टडी रेमिटेंसेस इन्फ्लोज इन मैक्रो स्टेबिलिटी को एक कुशन दे दिया है मज़ीद। इवन दो एक्सटर्नल प्रेशर्स अभी भी एग्जिस्ट करते हैं, गवर्नमेंट ऑफ पाकिस्तान के मंथली इकोनॉमिक आउटलुक फिस्कल ईयर 2026 के मुताबिक इकोनॉमी इज़ वेल पोजिशन्ड टू सस्टेन ग्रोथ थ्रू आउट द ईयर। ये कोई ब्लाइंड ऑप्टिमिज्म नहीं है, इसके पीछे प्रूडेंट पॉलिसी मेजर्स हैं, स्ट्रक्चरल रिफॉर्म्स की कंटिन्यूएशन है और सेक्टरल परफॉर्मेंसेस का रियल इम्प्रूवमेंट है। सबसे पहला एग्रीकल्चर। लास्ट ईयर ये सेक्टर एक हेडेक था, लेकिन फिस्कल ईयर 2026 के पहले क्वार्टर में पिक्चर नोटिसबली बेहतर है। एग्रीकल्चरल ग्रोथ 2.9% रिकॉर्ड हुई है कंपेयर टू पिछले साल 1%। इंपॉर्टेंट क्रॉप्स जैसे कि वीट अभी भी थोड़े कंट्रैक्शन में हैं, -0.7, लेकिन याद रखिए पिछले साल ये कंट्रैक्शन 13% से ज़्यादा थी। ये इम्प्रूवमेंट कॉटन की वीक आउटपुट के बावजूद आई है। अदर क्रॉप्स भी प्रेशर में रहे हैं, लेकिन वहाँ अभी कंट्रैक्शन नैरो होकर 6.4% रह गई है, जबकि लास्ट ईयर नियरली 19% थी। फर्टिलाइज़र प्राइसेस हाई थी, ग्रीन फॉडर अवेलेबिलिटी लो थी, फिर भी सिचुएशन स्टेबलाइज होती नज़र आ रही है। लाइव स्टॉक यहाँ स्टार परफॉर्मर बन सकता है, एक्चुअली बन के निकला। 6.3% ग्रोथ कंपेयर टू सिर्फ 2% जो पिछले साल था। इनपुट कॉस्ट कम होना एक बहुत की फैक्टर है। फॉरेस्ट्री और फिशिंग ने अपना यूजुअल स्टडी रोल प्ले किया 2.1% एंड 0.9% की ग्रोथ के साथ। और यहाँ एक इम्पॉर्टेंट सिग्नल आता है कॉन्फिडेंस का। फार्मर्स का कॉन्फिडेंस सिर्फ बातों में नहीं, नंबर्स में रिफ्लेक्ट हो रहा है। एग्रीकल्चरल क्रेडिट डिसबर्समेंट जुलाई से दिसंबर फिस्कल ईयर 2026 के दरमियान 11% ज़्यादा इंक्रीज़ होकर 1.4 ट्रिलियन तक पहुंच गया। एग्रीकल्चरल मशीनरी इंपोर्ट्स 21% से ज़्यादा बढ़ गए। मतलब फार्मर्स सिर्फ सर्वाइव नहीं कर रहे, इन्वेस्ट भी कर रहे हैं। अब इंडस्ट्री की बात करते हैं, क्योंकि यहीं से ग्रोथ नैरेटिव को रियल मसल मिलता है। लार्ज स्केल मैन्युफैक्चरिंग ने फिस्कल ईयर 2026 के पहले 5 महीनों में 6% ग्रोथ पोस्ट की एंड क्वांटम इंडेक्स ऑफ मैन्युफैक्चरिंग ने इस पीरियड के लिए फिस्कल ईयर 2016 के बाद हाईएस्ट लेवल टच किया। 16 इंडस्ट्रियल सेक्टर्स पॉजिटिव ग्रोथ में रहे। टेक्सटाइल्स, फूड्स, बेवरेजेस, ऑटोमोबाइल्स, पेट्रोलियम प्रोडक्ट्स, इलेक्ट्रिकल इक्विपमेंट, सब ने कंट्रीब्यूट किया। नवंबर का नंबर और भी स्ट्रॉन्ग था। लार्ज स्केल मैन्युफैक्चरिंग 10.4% ईयर ऑन ईयर ग्रो किया। इसका ड्राइवर था ऑटोमोबाइल्स, पेट्रोलियम प्रोडक्ट्स एंड वेयरिंग अपैरल। ऑटो सेक्टर यहाँ क्लियर इंजन ऑफ ग्रोथ बन के आया है, जो होता है जब आपकी इकोनॉमी एक्सपेंशनरी होती है। सिक्लिकल सेक्टर्स पिकअप। जुलाई दिसंबर तक कार प्रोडक्शन 56% ज़्यादा जंप कर गई। ट्रक्स और बिजनेसेस का आउटपुट ऑलमोस्ट डबल हो गया। सीमेंट डिस्पैचेस नियरली 10% बढ़ गए। डोमेस्टिक डिमांड की वजह से एक्सपोर्ट थोड़ी सॉफ्ट रही, लेकिन ओवरऑल पिक्चर सपोर्टिव थी। अब अगर हम इन्फ्लेशन की तरफ आते हैं, तो क्योंकि ये हर पॉलिसी डिसीजन का सेंटर पॉइंट होता है, दिसंबर 2025 में हेडलाइन इन्फ्लेशन 5.6% ईयर ऑन ईयर तक आ चुकी थी। नवंबर 6.1 से नीचे। फर्स्ट हाफ फिस्कल ईयर 2026 की एवरेज इन्फ्लेशन 5.2% रही, जो लास्ट ईयर के मुकाबले में काफ़ी लो थी। प्राइस प्रेशर्स अब भी एजुकेशन, हेल्थ, हाउसिंग, यूटिलिटीज़ और नॉन पेरिशेबल फूड आइटम्स में हैं, लेकिन पेरिशेबल फूड प्राइसेस में शार्प डिक्लाइंस ने कंज्यूमर्स को रियल रिलीफ दिया। सेंसिटिव प्राइस इंडिकेटर ने भी लेट जनवरी में वीकली डिक्लाइन शो किया, जो शॉर्ट टर्म प्राइस स्टेबिलिटी का सिग्नल है। एक्सटर्नल साइड पर पिक्चर मिक्स्ड है। करंट अकाउंट जुलाई से दिसंबर फिस्कल ईयर 2026 के दौरान $1.2 बिलियन की डेफिसिट में चला गया, जबकि लास्ट ईयर सरप्लस था।
रीज़न सिंपल है, इम्पोर्ट डिमांड बढ़ गई है, टोटल एक्सपोर्ट्स ब्रॉडली स्टेबल हैं, लेकिन आईटी और आईटी इनेबल्ड सर्विसेज स्टैंड आउट रहे नियरली 20% की ग्रोथ के साथ। इम्पोर्ट्स में पेट्रोलियम प्रोडक्ट्स और पाम ऑयल की वजह से शार्प इंक्रीज़ हुआ, जिससे ट्रेड गैप वाइडन हुआ, लेकिन रिमिटेंसेज यहाँ से कुशन प्रोवाइड किए। ओवरसीज पाकिस्तानीज़ ने 19.7 बिलियन डॉलर्स भेजे, 10% ज़्यादा की ग्रोथ। फॉरेन एक्सचेंज रिजर्व्स मिड जनवरी तक 21.3 बिलियन तक पहुंच गए, जिसमें स्टेट बैंक पाकिस्तान के साथ 16.1 बिलियन डॉलर्स थे। फाइनेंशियल कंडीशंस भी इंप्रूव हो रही हैं, मनी सप्लाई एक्सपैंड हुई डोमेस्टिक क्रेडिट की वजह से। गवर्नमेंट बोरोइंग फॉर बजटरी सपोर्ट डिक्लाइन हुई, जो एक बहुत पॉजिटिव साइन है। प्राइवेट सेक्टर बोरोइंग लास्ट ईयर थोड़ी सी कम हुई, लेकिन फिक्स्ड इन्वेस्टमेंट लोन्स की डिमांड बढ़ रही है और ये फ्यूचर इंडस्ट्रियल एक्सपेंशन का सिग्नल होता है। इन्वेस्टर सेंटिमेंट ने इस सब को मार्केट में प्राइस इन किया। दिसंबर में मार्केट ने एक बहुत स्ट्रॉन्ग रैली देखी, 7300 पॉइंट्स ऐड किए। लेट जनवरी तक इंडेक्स अराउंड इट वेंट टू 190,000 पॉइंट्स का हाई, व्हिच इवेंचुअली देन यस्टरडे वी सॉ बट टैंकिंग बिकॉज ऑफ ट्रम्प एंड ईरान्स एडवांसमेंट्स। मार्केट कैपिटलाइजेशन 21 ट्रिलियन क्रॉस कर चुकी थी एंड बैकड्रॉप में एक मेजर लेवल ऑफ फिस्कल डेवलपमेंट भी हुई। फेडरल कॉन्स्टिट्यूशनल कोर्ट ने सुपर टैक्स के खिलाफ सारी अपील्स डिसमिस कर दी। सेक्शन 4B ऑफ द इनकम टैक्स ऑर्डिनेंस रिस्टोर हो गया। गवर्नमेंट के लिए ये डिसीजन 300 अरब से ज़्यादा रेवेन्यू जनरेट कर सकता है। टेरेबल फॉर एवरीवन एल्स। सुपर टैक्स ने 2015 में इंट्रोड्यूस किया था टेररिज्म अफेक्टेड एरियाज़ के लिए, सपोज टू बी टेम्प्रेरी, इट जस्ट नेवर वेंट अवे। 2022 में थ्रेशोल्ड लोअर और रेट हायर कर दिया गया। बिजनेस कम्युनिटी ने इसे रेट्रोस्पेक्टिव और डबल टैक्सेशन के ग्राउंड्स पर चैलेंज किया है, लेकिन कोर्ट्स ने लीगली इसे अपहोल्ड किया है। अब ये चैप्टर क्लोज हो चुका है और फिस्कल साइड पे गवर्नमेंट को ब्रीदिंग स्पेस मिल गया है। कॉन्फिडेंस एंड इंडिकेटर्स भी इसी नैरेटिव को रीइंफोर्स कर रहे हैं। कंज्यूमर कॉन्फिडेंस इंडेक्स जनवरी 2026 में 41.6 तक इम्प्रूव हुआ, दिसंबर के 40.2 से अभी भी 50 से नीचे है। मतलब ऑप्टिमिज्म फुल नहीं, लेकिन डायरेक्शन पॉजिटिव है। करंट इकोनॉमिक कंडीशंस इंडेक्स और एक्सपेक्टेड इकोनॉमिक कंडीशन इंडेक्स दोनों इंप्रूव हुए। इन्फ्लेशन एक्सपेक्टेशन थोड़ी सी ऊपर गई हैं, जो ये दिखाती हैं कंज्यूमर्स अभी भी कॉशियस हैं। बिजनेस साइड पे और ज़्यादा स्ट्रेंथ नज़र आ रही है। बिजनेस कॉन्फिडेंस इंडेक्स जनवरी में 55.4 हो गया, जो क्लियरली ऑप्टिमिस्टिक जोन में है। करंट बिजनेस कॉन्फिडेंस 52.9 पे है, एक्सपेक्टेड कॉन्फिडेंस 57.8। बिजनेस प्रोडक्शन, डिमांड एंड एम्प्लॉयमेंट के हवाले से कॉशियसली ऑप्टिमिस्टिक हैं। इन्फ्लेशन एक्सपेक्टेशंस बिजनेस की साइड पे स्टेबल हैं एंड इनपुट प्राइस एक्सपेक्टेशंस अभी भी सॉफन हुई हैं। कैपेसिटी यूटिलाइजेशन मैन्युफैक्चरिंग में थोड़ी सी डिप आई है, लेकिन ओवरऑल सेंटिमेंट सपोर्टिव है। पावर सेक्टर के हवाले से भी एक इम्पॉर्टेंट क्लैरिफिकेशन आई। मिनिस्ट्री ऑफ एनर्जी ने 223 बिलियन रुपीज़ सर्कुलर डेट इंक्रीज के क्लेम्स को मिसलीडिंग कहा। ऑफिशियल डेटा के मुताबिक जुलाई से दिसंबर 2025 के दौरान नेट सर्कुलर डेट फ्लो 80 बिलियन से कम रहा और फिस्कल ईयर 2024 से 25 में सर्कुलर डेट स्टॉक 1.6 बिलियन तक रिड्यूस हो चुका है, 1.6 ट्रिलियन। डिस्को इनएफिशिएंसीज़ में भी सिग्निफिकेंट रिडक्शन आया है। गवर्नमेंट का कहना है कि सीजनल वेरिएशंस को गलत तरह से इंटरप्रेट किया जा रहा है। लॉन्ग टर्म सर्कुलर डेट सेटलमेंट रुपीज़ 1.225 ट्रिलियन हो गया है, जो कि 6 ईयर्स में इम्प्लीमेंट होगा। अब आते हैं मॉनेटरी पॉलिसी के कोर डिसीजन पे। स्टेट बैंक पाकिस्तान एंड मॉनेटरी पॉलिसी ने पॉलिसी रेट को स्टेटस क्वो रखा एट 10.5%, जबकि मार्केट एक्सपेक्टेशन थी कट आएगी एटलीस्ट 50 बेसिस पॉइंट्स की। हेडलाइन इन्फ्लेशन टारगेट बैंड के अंदर है, लेकिन कोर इन्फ्लेशन अभी भी अराउंड 7.4% है। स्टिल वी हैव अ 3% स्प्रेड। स्टेट बैंक की आर्ग्यूमेंट है कि ग्रोथ मोमेंटम इतनी तेज़ी से हो रहा है, लेकिन प्रीमेच्योर ईजिंग इन्फ्लेशन एक्सपेक्टेशंस को वापस ऊपर लेके जा सकता है। मॉनेटरी पॉलिसी कमेटी की रियल पॉलिसी रेट को एडिक्वेटली पॉजिटिव कहा एंड पॉलिसी कोऑर्डिनेशन पे जोर दिया। ग्रोथ प्रोजेक्शंस अपग्रेड होकर 3.75 से 4.75% की रेंज में आ गई हैं। लार्ज स्केल मैन्युफैक्चरिंग, ऑटो, सीमेंट, POL सेल्स, मशीनरी, इम्पोर्ट सब एक्सेलरेशन देख रही हैं। एक्सटर्नल अकाउंट मैनेजेबल है, लेकिन एक्सपोर्ट लेड इम्प्रूवमेंट अभी भी नहीं। रिमिटेंसेज और सर्विसेज एक्सपोर्ट्स ही बफर हैं। फिस्कल साइड पे FBR रेवेन्यूज टारगेट से पीछे हैं, इसलिए स्टेट बैंक पाकिस्तान ने डिसिप्लिन को सेंट्रल कंडीशन बना दिया है और यहीं पर एक बहुत स्मार्ट मूव आता है, CRR कट, पॉलिसी रेट होल्ड, लेकिन बैंक्स के लिए लिक्विडिटी रिलीज, एवरेज कैश रिजर्व रिक्वायरमेंट 6% से 5% कर दी। इससे रफली 300 अरब रुपए का लेंडेबल लिक्विडिटी सिस्टम में आएगा। मतलब कि हेडलाइन सिग्नल टाइट, लेकिन ऑपरेशनल क्रेडिट को सपोर्ट। ये टारगेट ईजिंग है एंड मार्केट्स ने इसे काफ़ी पॉजिटिवली इंटरप्रेट किया है। नाउ इफ वी जूम आउट,
IT एक्सपोर्ट्स पे, क्योंकि ये पाकिस्तान की स्ट्रक्चरल स्टोरी का सबसे ब्राइट स्पॉट बन चुके हैं। दिसंबर 2025 में IT एक्सपोर्ट्स ने ऑल टाइम मंथली हाई हिट किया, $437 मिलियन, मंथ ऑन मंथ 23% की ग्रोथ, ईयर ऑन ईयर 25%। फर्स्ट हाफ फिस्कल ईयर 2026 में टोटल IT एक्सपोर्ट्स फिस्कल ईयर 2025 में 2026 में $2.2 बिलियन रहीं, 20% इंक्रीज़ के साथ। रीजंस क्लियर हैं। स्टेट बैंक पाकिस्तान ने एक्सपोर्टर स्पेशलाइज्ड फॉरेन करेंसी अकाउंट्स का रिटेंशन लिमिट 35% से 50% कर दिया है। एक्सपोर्टर्स अब अपनी फॉरेन अर्निंग्स का ज़्यादा हिस्सा रिटेन कर सकते हैं, इन्वेस्ट कर सकते हैं, फॉरेन सब्सिडरीज बना सकते हैं। सिस्टम्स लिमिटेड, नोरबायरस अल्कोहल जैसी कंपनीज मिडिल ईस्ट, नॉर्थ अमेरिका और अब यूरोप तक एक्सपैंड कर रही हैं। फ्रीलांसर्स भी एक साइलेंट आर्मी है। फिस्कल ईयर 2024 में $400 मिलियन, इन फिस्कल ईयर 2026 के एंड तक $1 बिलियन के करीब एक्सपेक्टेड। गवर्नमेंट का टारगेट $10 बिलियन की IT एक्सपोर्ट्स बाय 2028-29 है। एम्बिशियस बट मे बी इवन अग्रेसिव एक्चुअली, लेकिन आई गेस इट्स अ डायरेक्शन, राइट? इंफ्रास्ट्रक्चर, स्किल्स, AI ऑटोमेशन, ग्लोबल पार्टनरशिप्स के बगैर ये पॉसिबल नहीं है, लेकिन ग्राउंड वर्क हो रहा है। मार्केट्स में एक और ड्रामेटिक इवेंट हुआ। PMEX ने सिल्वर फ्यूचर्स ट्रेडिंग टेम्परेरली सस्पेंड कर दिया अंटिल फर्दर नोटिस। ग्लोबल सिल्वर प्राइसेस 112 पे पहुंच गई हैं। डोमेस्टिक बुलियन मार्केट में ₹11,000 पर तोला क्रॉस हो गया। एक्सट्रीम वॉलेटिलिटी की वजह से सस्पेंशन लग गई है, बिल्कुल वैसा ही जैसे इंडिया और टर्की में हुआ। रेगुलेटरी साइड पे SECB में लीडरशिप रीशेपिंग हो रही है। मिस्टर अली फरीद ख्वाजा को कमिश्नर अपॉइंट किया गया है कैपिटल मार्केट्स बैकग्राउंड के साथ। he's been on our show so many times. I personally think there's no better man for the job. We can hopefully see a lot of great automations coming in on this side, a lot of easing and hopefully ease of access, especially हमारी आम आवाम के लिए. So a very hearty congratulations from the Inside Scoop from myself to Mr. Ali Fareed Khwaja. IPO pipeline बहुत active है. Ghani Dairies का IPO which is being brought in by JS Global. It's coming and at 2.5 billion raise करने का plan है dairy sector expansion के लिए. तो जब आप सारी picture एक साथ देखते हैं तो एक बात बहुत क्लियर होती है कि पाकिस्तान की इकोनॉमी एक बहुत फ्रैजाइल बाउंस देख रही है, बट मोर देन दैट इट्स स्टिल कंट्रोल्ड, कॉशियस रिकवरी मोड में है. लेकिन यहाँ वील हैव टू सी हाउ आवर गवर्नमेंट मैनेजेस थिंग्स विद एक्सटर्नल शॉक्स, जियोपॉलिटिक्स, फिस्कल स्लिपेज. लेकिन इन्फ्लेशन कंट्रोल में है, इंडस्ट्री मूव कर रही है, कॉन्फिडेंस इंडिकेटर्स ऊपर जा रहे हैं एंड वी लव अ गुड करेक्शन बिकॉज इट गिव्स अस अ गुड अपॉर्चुनिटी टू बाय. सो स्टे विद अस, वी राइट बैक. वी हैव अ वेरी स्पेशल गेस्ट इन द स्टूडियो विद अस टुडे. डोंट गो एनीवेयर, यू आर वाचिंग द Inside Scoop. I'm Masha Khan. वेलकम बैक. आप देख रहे हैं द इनसाइड स्कूप. ब्रेक पर जाने से पहले आई लेट यू गाइस नो कि हमारे साथ आज स्टूडियो में एक दफ़ा फिर से मौजूद होंगे एक वेरी स्पेशल गेस्ट. हमारे साथ मौजूद हैं मिस्टर मोहम्मद याकूब सुल्तान, हु इज़ COO AKD Investments. Thank you so much. Thank you so much for being with us once again today, sir. So, sir, सबसे पहले थर्सडे को हमने मार्केट में देखा कि ऑन न्यूज़ ऑफ प्रेसिडेंट डोनाल्ड ट्रंप, जो उन्होंने अपनी फ्लीट्स बोला कि दे आर रेडी एंड दे आर एडवांसिंग टूवर्ड ईरान, एंड उसमें जब ईरान के फॉरेन मिनिस्टर ने जवाब दिया कि हम तैयार हैं विद आवर फिंगर्स ऑन द ट्रिगर टू रिटेलिएट पावरफुली एंड फुली. तो इस पर हमने देखा कि ऑब्वियसली स्ट्रेट ऑफ हॉर्मज 20% ग्लोबल क्रूड ऑयल वहाँ से ट्रैवल करता है, हमारा रीजन भी, हमारा क्रूड ऑयल का ट्रेड वहीं से होता है. तो वी सॉ कि हमारी मार्केट ने 6000 पॉइंट्स डिप किया. ऑन अ फंडामेंटल बेसिस इज नथिंग रॉन्ग विद आवर मार्केट, राइट? थोड़ा सा बताएं कि लोग किस तरह से इस न्यूज़ को परसीव करते हैं एंड हिस्टोरिकली हमारे पास क्या प्रूफ होता है कि दीज आर द मोमेंट्स टू काइंड ऑफ एंटर इनटू द मार्केट. जी बिल्कुल, ये न्यूज़ आई थी कि जहाँ पे डोनाल्ड ट्रंप साहब ने जो है वो ये कहा था कि एक वॉर हो सकती है ईरान के साथ, और इसकी वजह से जो है मार्केट ने कल पैनिक भी किया. मार्केट न्यूज़ पे रिएक्ट करती है और जब भी नेगेटिव साइड पे जाती है तो हमारी तो यही अपने इन्वेस्टर्स को एडवाइस होती है कि वो मज़ीद इन्वेस्टमेंट्स करें, क्योंकि इस तरह की अपॉर्चुनिटीज़ कम मिलती हैं. अगर हम पाकिस्तान स्पेसिफिक बात करें तो डेफिनेटली जियोपॉलिटिकल रीजंस की वजह से मार्केट ज़रूर इम्पैक्ट करती हैं, बट हमारी अपनी एक इकोनॉमी का भी अपना एक स्ट्रक्चर है और उसके ऊपर भी चीज़ें इस वक्त चल रही हैं. अगर हम देखें तो इस वक्त जो है वो कॉन्फिडेंस लेवल काफ़ी इम्प्रूव हो गया है, जिसकी वजह से मार्केट की लिक्विडिटी बहुत ज़्यादा इंक्रीज़ कर गई है. इसकी वजह से अगर आप देखें तो कल इस न्यूज़ पे रिएक्ट तो किया था मार्केट ने, बट आज फिर मार्केट ने जो है रिवर्सल शो किया और 1600 पॉइंट्स प्लस हो गई है मार्केट. जो मुझे लगता है मार्केट को एक इस न्यूज़ के अलावा जो इम्पैक्ट किया था वो आपका
جو سپر ٹیکس کی جو نیوز آئی تھی جس میں 300 بلین روپیز کا جو امپیکٹ ہے جو نیگیٹو ڈیسیشن آیا سپریم کورٹ کا, اس کا بھی ایک ریزن تھا کیونکہ پیپل ول ایکسپیکٹنگ کہ جو آؤٹ فلو ہوگا وہ کمپنیز کی کیش فلوز امپیکٹ ہوں گے اس سے, پلس ہو سکتا ہے کہ لوگ اپنی لیکوڈیٹی جنریٹ کرنے کے لیے مارکیٹ میں آئے, وہاں سے جو ہے وہ لیکوڈیٹی جنریٹ کریں, کیونکہ سب سے زیادہ لیکوڈیٹی اگر کہیں اویلیبل ہے اس وقت تو وہ اسٹاک مارکیٹ میں ہی ہے. لوگ جو ہے پیسہ اپنا کیش میں رکھتے نہیں ہیں, وہ انویسٹ کر دیتے ہیں. جہاں پہ بھی کمپنیز کے پاس, انڈیویجولس کے پاس لیکوڈیٹی ارینج ہوتی ہے, یا تو وہ پراپرٹی لے لیتے ہیں یا اسٹاک مارکیٹ لے لیتے ہیں یا کوئی نہ کوئی ایسٹ لے لیتے ہیں. تو اس وجہ سے جو ہے وہ کل تھوڑا پریشر فیل کیا مارکیٹ نے, جو کہ آج سبسائڈ ہو گیا. تھوڑی ریڈیمپشنز وغیرہ بھی آئیں میوچل فنڈس کے پاس, کیونکہ وہ ریٹیل پینک کرتا ہے کہ یار اتنی پروفٹس ہوئے ہیں تو تھوڑا چلیں بک آؤٹ کر لیتے ہیں. نیوزز بھی تھوڑی سی ریجن کے سائڈ سے اور ڈومیسٹک تھوڑا نیگیٹو فلو تھا کل. تو بٹ اگین جس طرح ہماری اسٹریٹجی رہتی ہے, ہم کہتے ہیں انویسٹرس کو کہ ویٹ کریں, پلس اگر ہمارے پاس ریڈیمپشنز آتی بھی ہیں تو ہماری کوشش یہ ہوتی ہے کہ ہم جس دن ریڈیمپشن آئے وہ اکراس دا بورڈ سب کے پاس ہی آ رہی ہوتی ہے, کیونکہ انویسٹر سائیکی ایک جیسی ہوتی ہے. تو وہ ریڈیمپشنز کے پریشر کی وجہ سے فنڈ مینیجر سب مال اپنا سیل کرتے ہیں, اسٹاکس کی سیلنگ کا پریشر بڑھ جاتا ہے. تو ہم رکتے ہیں اس دن, ہم اسپیشلی سیل نہیں کرتے, ہم 1 یا 2 دن کی ویٹ کرنے کے بعد جو ہے ہم سیل کرتے ہیں. یا ہوتا ہے کچھ کیسز میں ایسا بھی ہوتا ہے کہ انویسٹرز واپس آ جاتا ہے, اب وہ دیکھتا ہے کہ یار یہ تو غلط ڈیسیشن ہو گیا, تو کچھ کیسز میں ہمیں سیل کرنا بھی نہیں پڑتا. کچھ کیسز میں ایسا ہوتا ہے کہ پیسے آ بھی جاتے ہیں جہاں پہ ہم جو ہے وہ نیچے لیولس پہ بائنگ کر رہے ہوتے ہیں. تو یہ تو جو میں نے پہلے بھی اپنے انٹرویوز میں کہا اور ابھی بھی میرا اس پہ فرم بلیف ہے کہ جہاں مارکیٹ کریکٹ کرتی ہے وہ تو ایک بائنگ اپرچونیٹی ہوتی ہے. تو ہمارا ایڈوائز یہی ہوتا ہے کہ جو ہے وہ آپ مزید پارٹیسپیٹ کریں. چیزیں بہتری کی طرف ہیں, اکنامک کنڈیشنز امپروو ہو رہے ہیں. آلدو مانیٹری پالیسی میں جو ہے ہم نے کٹ نہیں دیکھا, مارکیٹ واز اینٹیسپیٹنگ کہ کٹ ہوگا, بٹ ہم نے کٹ نہیں دیکھا. اور اس کے فیکٹرز اگین وہی ہیں کہ جو ریجنل اس وقت چیزیں چل رہی ہیں, جس کی وجہ سے آئل کا ایک مین ریزن ہے کہ آئل پرائسز جو ہے وہ انکریز کر جائیں گے, اور انکریز کر بھی گئی ہیں. میرے خیال سے برینڈ جو ہے وہ $69 کے قریب اس وقت ٹریڈ کر رہا ہے, جس کی وجہ سے ہم ایکسپیکٹ کر سکتے ہیں کہ مے بی ایک انفلیشن کا امپیکٹ آئے. پلس نیکسٹ منتھ رمضان بھی اسٹارٹ ہو رہا ہے, تو رمضان کی وجہ سے بھی ایک فیکٹر ہوتا ہے. پاکستان میں جنرلی ہم نے دیکھا ہے کہ رمضان میں پرائسز انکریز کر جاتی ہے, فوڈ پرائسز اسپیشلی, جس کی وجہ سے انفلیشنری امپیکٹ آتا ہے. بٹ اگین آن دی پازیٹیو سائڈ اگر ہم دیکھیں تو آپ کا کرنسی اسٹیبلائز رہے گی, کیونکہ ہمارا ریمیٹنس بڑھ رہا ہے, اور جنرلی ہم نے اپنے ریمیٹنس میں اپٹیک دیکھا ہے ڈیورنگ دا منتھ آف رمضان. تو ہو سکتا ہے کہ ہمارا جو منتھ آن منتھ چینج ہو وہ مے بی $1 بلین پلس ہو. جنرلی رمضان میں بہت بڑا انفلو آتا ہے. پلس اس بار ہم نے یہ بھی دیکھا ہے کہ سونے اور چاندی کی پرائسز بھی بہت زیادہ اپریشیٹ کر گئی ہیں. سلور کی ٹریڈنگ بھی پاز ہو گئی ہے انڈیفینیٹلی. ایگزیکٹلی, وہ اس نے کر بھی دی ہے PMEX نے. بٹ اس کی وجہ سے جو ہے زکوٰۃ کا آؤٹ فلو بھی بہت زیادہ ہوگا, تو لوگ جو اپنا, جس کی وجہ سے ریمیٹنس کی انکریز بھی ہو جائے گا اور ساری چیزیں ہوں گی. تو مجھے لگتا ہے کرنسی بھی ہماری جو ہے سپورٹ رہے گی اس کو امپورٹس اپنا ریمیٹنسز کے نمبر سے. لاسٹ ہم نے امپورٹس میں دیکھا ہے کہ امپورٹس کے نمبرز بڑھے ہیں, بٹ جنرلی امپورٹس اس لیے بھی بڑھتے ہیں کہ رمضان کی اینٹیسپیشن میں بھی لوگ تھوڑا زیادہ امپورٹ کرتے ہیں کہ رمضان میں کنزمپشن ہماری بڑھ جاتی ہے. تو اس کی وجہ سے 1-2 مہینے جو پہلے کے ہوتے ہیں لوگ رجب شعبان میں جو ہے اسٹاکنگ کر لیتے ہیں, تاکہ جو ہے وہ رمضان میں پھر سیل کر کے اور کر سکیں. تو وہ بھی شاید ایک ریزن ہے کہ ہمیں امپورٹ نمبرز بڑے بھی ہیں. پلس ہمارا بارڈرز بھی بند ہوئی ہیں اس وقت افغانستان کے ساتھ, اور تو اس کی وجہ سے بھی بہت ساری چیزیں جو وہاں سے چینل سے آتی تھی اسمگلنگ کے تھرو, وہ بھی اب آفیشیل چینلز کے تھرو آ رہی ہیں. تو نمبرز انکریز ہوئے ہیں, بٹ مجھے لگتا ہے کہ تھوڑا امپورٹ نمبرز یہیں پہ سسٹین کریں گے, تھوڑے کم ہی ہوں گے پروبیبلی. ایکسپورٹس چیزیں لگتی ہیں بہتر ہوں گی, اور ساتھ ساتھ ریمیٹنسز امپروو ہوں گے. تو مجھے لگتا ہے نیکسٹ کوارٹر ٹو ہاف ایئر تو کرنسی یا کسی چیز میں سچ اتنا مسئلہ لگتا نہیں ہے. ڈیفینیٹلی. ایون اگر ہم دیکھیں کہ ہم نے سال کہاں سے شروع کیا, تو ایون دس ڈپ آف ایک دن میں 6,000 پوائنٹس, جو آئی تھنک اگر 80,000 کے لیول پہ ہوتا تو وڈ ہیو بن لائک اے گڈ 8% آف دا مارکیٹ کیپ, رائٹ. لیکن ناؤ 6,000 points out of 190,000 is a mere 3%. تو اگر ہم اسے کمپیئر کریں ایون بائی دا اسٹارٹ آف دا ایئر, تو اگر آپ نے Jan 1 کو انویسٹمنٹ کی ہوتی اور کل کا آپ نے لاس بھی بیئر کر لیا ہوتا, یو وڈ اسٹل بی ان پروفٹ, رائٹ. اگر ہم ہسٹوریکلی دیکھیں تو وی شیوڈ آف سم
15,000 points during India Pakistan. ہم 118,000 سے گر کے 103,000 پہ چلے گئے تھے, and people thought the market was going to free fall, right? Then again we lost some 10,000 points during the Iran-Israel conflict, and again at that time people were panicking. They were like نہیں یہاں سے مندی آ جائے گی and یہاں everything's going to change. So I think one thing that we've learned is کہ جو ہمارا macro view ہوتا ہے, especially جو asset management companies اپنی strategy reports نکالتی ہیں, well not publicly for their clients, لیکن brokerages نکالتی ہیں publicly, تو when everyone is bullish on an economy, even اگر ہم global level پہ دیکھیں کہ ہماری so far confirmed جو defense deals ہیں وہ $4 ارب کی ہو چکی ہیں, پائپ لائن میں 13 ارب کی ہیں ٹوٹل. We see our geopolitical positioning, we see ہمارے field marshal صاحب and our prime minister صاحب are everywhere all over the world. They're part of the Gaza Peace Board now as well. So all of these things coming together وہ آپ کو دکھاتا ہے کہ مطلب پاکستان کے relationships بہتر ہو رہے ہیں, right? So would you think that it would be fair to say کہ جب آپ کا macro view is clear on your country, تو یہ چھوٹی چھوٹی جو skirmishes آتی ہیں بیچ میں, these are clear opportunities where you should probably try to get your hands wet in the market. مطلب پاکستان ایز اکانومی تو بہتر ہی ہوگی مزید, تو یہ بھی پرائیویٹائزیشن کے اینڈ پہ بھی چیزیں چلتی رہیں. جو پرائیویٹائزیشن منسٹر ہیں, ہیڈس آف ٹو ہیم, کہ انہوں نے اتنی بڑی ٹرانزیکشن محمد علی صاحب نے جو ہے وہ کنڈکٹ کی اور سکسیزفلی کنڈکٹ کی. تو مجھے لگتا ہے کہ جتنے بھی جو بھی سلپیجز تھے وہ سارے ٹائم ٹو ٹائم ایڈریس ہوتے جا رہے ہیں, جو کہ اوور ڈیو تھے. بٹ اگین میں کہوں گا کہ اس ٹائم پہ انہوں نے یہ چیزیں کی ہیں اور انشاءاللہ کرتے رہیں گے تو اکنامی بہت بہتر ہو جائے گی پاکستان کی. So do you think going forward in our next monetary policy کہ ہم ایک ریٹ کٹ ایکسپیکٹ کر سکتے ہیں؟ I think that's a general market consensus again, لیکن so far جتنا market consensus رہا, I think پچھلی 2 monetary policies کے لیے we've all been wrong. دیکھیں اگر دیکھا جائے نمبرز میں, انفلیشن نمبرز کی اگر ہم بات کریں 5 to 7% کا رینج جو اسٹیٹ بینک کہہ رہا ہے کہ فار FY 26-27 اسی رینج میں رہے گا, تو 10.5% کا پالیسی ریٹ مجھے لگتا ہے گنجائش ڈیفینیٹلی ہے وہاں پہ, سنگل ڈیجٹ میں ہونا چاہیے. اتنے زیادہ پازیٹیو ریئل ریٹس ہیں تو کوئی تو اس کی جو ہے وہ کاسٹ بیئر کر رہا ہے. اور اگر دیکھیں تو سب سے زیادہ گورنمنٹ اٹ سیلف ہی کاسٹ بیئر کریں گے, سب سے بڑا بورر خود گورنمنٹ ہے. تو اگر گورنمنٹ وہاں سے اپنے آپ کو تھوڑا سا پریشر ایز آف کرتا ہے اور بورنگ کاسٹ اپنی کم کرتا ہے, تو ڈیفینیٹلی اس کے پاس وہ آپشن ہوگا کہ وہ دوسری جگہ پہ جو ہے وہ انڈسٹریز کو ریلیف دے سکے. ہیونگ سیڈ دیٹ, اگر ہم گورنمنٹ کا اسٹانس دیکھیں تو وہ اسٹیٹ بینک کا اسٹانس دیکھیں تو وہ بھی غلط نہیں, کیونکہ وہ بھی ساتھ ساتھ جو ہے وہ رسک ٹو دا اکانومی بھی دیکھ رہے ہیں کہ جس طریقے سے جیو پولیٹیکل کنڈیشنز اس وقت چل رہی ہیں. کوئی آئل پرائسز کوئی شوٹ اپ کر جاتی ہیں یہاں پہ, کیونکہ ہمارا 26% آلموسٹ جو ہے وہ آئل اینڈ آئل ریلیٹڈ پروڈکٹس کی امپورٹ ہے, تو وہاں سے ہمارا انفلیشن نمبر آ سکتا ہے. پلس ڈومیسٹک ڈیمانڈ کافی تیزی سے انکریز ہو رہی ہے, تو اس کی وجہ سے بھی انفلیشن ایکسپیکٹڈ ہے. جی ڈی پی گروتھ نمبرز ہمارے بہت اس بار ان ایکسپیکٹڈلی بہت بہتر آئے. 3.7% کا جو ہے جی ڈی پی گروتھ کا نمبر آیا ہے. دی اسٹیٹ بینک از ٹارگیٹنگ اے جی ڈی پی گروتھ ریٹ آف 3.75 to 4.75% کی رینج میں وہ ٹارگیٹ کر رہے ہیں. تو یہ رسک دیکھتے ہوئے اسٹیٹ بینک نے ابھی جو ہے مانیٹری پالیسی کو جو ہے وہ اسٹیٹس کو رکھا ہے. مجھے لگتا ہے کہ نیکسٹ مانیٹری پالیسی میں رمضان فیکٹر ہوگا, تو مے بی شاید اس مانیٹری پالیسی میں ہم نہ دیکھیں. پلس اس کے بعد IMF کا ریویو بھی ہے, شاید اس سے پہلے IMF کا ریویو ہے, تو مے بی وہ بھی ریزنز ہوں گے کہ جو ہے وہ آپ نہ کٹ کر سکیں IMF کے پریشر کی وجہ سے بھی. تو بٹ اس کے بعد مجھے لگتا ہے کہ بہتر ہو جائیں گی. جنرلی جولائی میں آپ کا بجٹ آتا ہے تو وہاں پر آپ اپٹیک دیکھتے ہیں, کیونکہ آپ کے نئے ٹیکسز وغیرہ لگ رہے ہوتے ہیں, تو وہاں پہ ایک اسپائک آتی ہے جنرلی جولائی اگست میں, جہاں پہ آپ کی انفلیشن تھوڑی بڑھتی ہے. تھوڑا سا اسٹیٹ بینک کا بھی یہ اسٹانس تھا کہ ڈیورنگ دا کیلنڈر ایئر ان کی جو اپر رینج ہے 7% کی, وہاں سے فرسٹ کپل آف منتھس اور 2-3 مہینے کے لیے جو ہے وہ انفلیشن شاید اوپر آ سکتی ہے, بریچ کر سکتی ہے اس رینج کو, بٹ ایوریج جو ہے وہ 7% سے اوپر نہیں جائے گا. تو مجھے لگتا ہے روم ہے, بٹ مے بی شاید ان دی نیکسٹ مانیٹری پالیسی تھوڑا سا ان کے لیے ڈیفیکلٹ ہوگا. بٹ اس کے بعد اگر چیزیں اسی طریقے سے اسٹیبلائز رہیں, اکانومی بہتر ہوتی رہی, تو مجھے لگتا ہے کہ ہم 1 سے 2 کٹ دیکھ سکتے ہیں. مے بی 9.5 to 9.5% ہم دیکھ سکتے ہیں. How lovely, how lovely. Yaqub sir, thank you so much for joining us on the show once again today and sharing such great insight. It's always such a pleasure to have you. Thank you again.
اینڈ آپ لوگوں سے میں ملوں گی اگلی دفعہ. ٹل دین ٹیک کیئر. خدا حافظ.